म सुद्धा याडी जगदंबा, सेवा भायान, योगी रामराव महाराजेन, भगवान सेवा भायान, शेखर बापून सेन प्रार्थना करू छु की ये तांडेन हारो भरो रकाड मळो, ये नवीन वर्ष सेरो भरभराटी सुकेर माई जाव। शेखर महाराज ये नगरीन असो आशीर्वाद देतानी जाव की खरोखर ई नगरी एक प्रकारे हरो भरो वे जाई चालो, आयवे काळ विघ्न दूर चली जाई चालो। वा, वा। असो शेखर बापू आज उपस्थित छ। हा भाई। अन वोर उपस्थितेर माई कार्यक्रम आपण कररे छा। शाबास। अतराज बोलतो हुयो, हा, मारे 1 घंटारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। संत लोभीवंत महाराज की जय। मंत शेखर महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। मैया पोरावाली। याडी उमरी वाली। मैया पोरावाली, याडी उमरी वाली। तारे रावेरी। हो, हो, हो। मैया पोवरावाळी। मैया उमरीवाळी। याडी। तारे नामेरी मारू आरोळी। आज तार नामेर मारो छु आरोळी। वा, वा, वा। आवाज लवो ना। आवाज छे महाराज। बस मांगणी वर कधी दचनी। हा। वर कलर का फक्त काळो कलर छ, पिळो कलर छ। हर, हर। याली आवाज घे। हा। हॅलो। Hello. Wireless, wireless, wireless. अनेक तारो नाम याडी रे, अनेक अवतार। सारी दुनिया रो मैया वटा बेली भारा। हा, पापीना मारे वाली, धर्मीना। कोई भजरे का रंबा तो ना, कोई भजरे का अम्बा। मारो गोरा माटी तो ना भजा जगदम्बा। आहा, गाडी लोटेवाली। हो, हो, हो। याडी जगदंबा प्रार्थना कीदे। वा, वा, वा। हो ना? हा, बोली। जेता भाया बलायो। बलायो, बलायो। सेवा भाया बलायो। बलायो। बापू रामराव बलायो। बलायो। अब सुद्धा, हा, बोली, बाबू सिंग महाराज, शेखर महाराज, वा, वा, वा। कबीरदास जी महाराज, हा, वा, वा। ये संपूर्ण ये संत महात्मा सुद्धा बलारे छ। वोरच भक्ती कररे छ, वोनच बलारे छ। बलारे छ। मारो समाजेरो गावण्या, हा, वा। भजनेर उठो। हा, की पहिले याडी ज्वालामुखी जगदंबान बलावच। बलावच। याडी। हा। सारी जगेरो पालनहार तू छी। पालनहार तू छी। वागे पर बेसन आजो। वागे बेसताणी आयवाळ तू छी। जर वागे बेसन आवगी तो। म्हणजे? वागे जर बेसन आवगी तो एक पब्लिक थांबच काई? हा, ई बात करछो। पब्लिक दबार धंदा छेनी काय आपल्या कन? पछ काई केरो? वागेवाळी येच। ओ वागेवाळी येच। हाव नी। वागेवाळी येच। बराबर। विचू काडार माई धसेवाळी बी वोच। हेच। हा। शेर्या लढाई करेवाळी हेच। हे। हाव नी। आपल्या पंकज बाल महाराज वंदून भारी आची वात के दिनोस। आचीच वात केन जो तू। हा बा। रस्ता बराबर छेनी। हा। रस्ता सांभाळन बोल। म्हणजे? रस्ता सांभाळन बोल मको। रस्ता बराबर छेनी। आचोच केन जावणा लागस। आचोच बोलेवाळा छा। हेच देवी। हेच देवी। आणि हे देव। आणि ये बेटे चुकून देव। बस आताच तीरथ कती जावं लागेल। कती जायेर काम छे, सारी वात आतच छे। आताच यमच भीमा नायक। यमच भीमा नायक। एम सेवा भाया। एम सेवा भाया छ। एम रामजी नायक छ। एम रामजी नायक छ। हे बेटे सुकून से देव। ये बेटे चुकून से देव छ। हो, हुबे हनुमान तांडेर बार। कच्चा हनुमान। हो काय हुबे भेटेन चिपकन। हावा, हावा, हावा। देखनी। हा। हे देव। ये देवच। हे देवी। ये देवीच। देखनी सगुणाबाई। हा। जगदंबा याडी दकारीच। हाव, जगदंबा दकारीच। वर कने शामका। उदे। हावनी। छच। हेच देवी। वा। हेच दुर्गा, हेच कनकाळी। मन तो अतरा आनंद वाटो आता। आहाहाहा। शेरो एक बानोच। वा, वा, वा। अन खरो गोरमाटीलो बानो दकावच। हीच बानो दकावच। हाव। आता देखेचा हा। हा। घणे जयंती हिंडगे। भगम जयंती देख रेचा। आसो बानो देखे कोनी। काई बानोच भिया। वा, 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 वा। खरोखर। हमारा महाराज बानेन देखन बाटी कोनी खातो। भूकोच रेगो। बाटी किती खातो? हा। हाव। पण तार वश्या का कोनी बोल रो आज? वश्या, वश्या मीटर फरेरच। हा काय? वश्या बोलू म्हणजे काय साधा बोलच काय? हा। मोदीरे बोलू, वश्या बोलू सारखोच छे। एकच बोलच ते। एकच बोलच। हाव। पण असं बोलत काही नाही उपरा। म्हणजे ये देवच, ये देवीच। देवीच, देवीच। आज एरो भजनच उवाळोच। बराबरच। पंकज महाराज एरो कार्यक्रम वेगो। वेगो। वज मुद्दा आपलो कार्यक्रम वेवाळोच। शाबास। आजेर तरुणेन। हा बनी। आजेर जवानेन। वा, वा। आजेर बेटान। हा बरं। आजेर बोडीन। वा। आपल्याला ई दिशा वताताणी जाहीर छ। शाबास। आणि तमारो तांडो। हा बा। छोटच वस्ती छ। वा, वा, वा। पण बंदोबस्ती छ रे। हा, गोकुळ दकार, गोकुळ। गोकुळे नगी दकारोस। वा, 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 वा। खरोखर आता। हा, हा। शेखर महाराज आवगो। आवगो। म्हणजे सेवा भाया आवगो। आवगो, आवगो। आज रामराव महाराज तमार तांडेर माई जिवंता बेसगो आता। बेसगो, बेसगो। असो। वा, वा, वा। मन तर आपणे कन छ। छनी, छनी। आणि ओतराज वा, वा। याडी, हाव। जगदंबान बलाताणी। वा रे वा। भगवान सेवा भाया सामू जाहीर छ। शाबास। जो नंगारा दिनो छ। नंगारा दिनो। जो टाळी दिनो छ। हा बा। ओ जग तरुणाई वाळेर बलायर छ। वा, वा, वा। उदबत्ती लगाऊ कपूरेरी जोत। ए हे। आलो, आलो रे माया बलाओ। ए आलो, आलो रे माया बलाओ। थाळी नंगारारो वाजा वजाऊ। वा, वा, वा। ए सेवा भाया। ए बा। तोन शेर पहिले बलावचू। बलावचू रे, बलावचू। हा बा। भाटारो नंगारा वजायो तू। वजायो, वजायो। काकरीरी झांझ किदो तू। हा बा। दोडेरो सीरा खरायो। खराय तू। आज हमने न सगुणाबाईन। वा, वा, वा। माणिक महाराजेन। हावनी। ये आज जे हम भजन कर रे छा। वा, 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 वा। आज हा भजन कर रे छा। ई कृपा सेवा भायार छ। सेवा भायार छ रे बा। एकलो सेवा भाया। हा बा। ये तीन साहित्य नर काही दतो। अरे बा, आपण काही भजन बोलते। काही भजन बोले वाळा। काही जग फरे वाळा। पण सेवा भायान बलाव। बलाव, बलाव। सकेम बलाव। हाव, हजर। तुकेम बलाव। हजर वच। पण हम सेवा भायान बला रे छा कन्ना? कन्ना? आपणे छोरी डिलेवरी वेनी जना। काही? छोरी डिलेवरी वेनी जना। आजी सेवा भायान बलावचो कन्ना? तार भोकनी छोरी सगाई वेनी जना। ए। काही? सुखेम कत हाक माराचा महाराज। हाव। पण दुखेम बलावच। हाजी। हाव। भगवान सेवा भायान बलावचा कन्ना। हा, तो रूवाडी पिकेनी जना। हाजी। हाव। सेवा भायान बलावचा कन्ना। कर्जेवाळो फिटेनी जना। सेवा भायान बलावचा कन्ना। कन्ना। माणिक महाराज सगुणाबाई तारीख लागेनी जना। हाव। एक एक मिना तारीख प्याकिंग छ हमार। प्याक छ प्याक। हाव। एक घन घर सोरे कोनी। सवार सामतेन जायेर छ वटांगळीन। वा, वा, वा। तरी कार्यक्रमे कार्यक्रम आरे छ। कहा, म तो केरो तो महाराज तारीख पाळना की। हा? अरे, 2-2.5 हजार रुपया रोज पडत ओडी खर्चेन जावच। हा। अतरा मुंडो लोई लागरो छ आपणो। ई तो कार्यक्रम लेन वाढरू। वा, वा, पण होशियार पगेती कार्यक्रम ले मागो। काही एकले वशान करू शी काही? वामन भिया कच वशान लेन आयस क लागो। वशान काय? काय वशार काय घर बिगडगो छ, काय वेगो छ, काय नी को, मुंडोच कोनी चालरो छ वरो। काय बोलसू? काय घर लढाई गिडाई करे काय बाई ती तू? बोलतो तो नी बस। हा? मग काहीच बोलू नये। का? काहीच बोलेल नाही। का? हा, हा। काय? अरे लोक वश्या वश्या कररे छे बापू। हा। हा? बरोबर। काय तू यादव स्वतःच काही? हा? बोल का बोल, बोल नी। करन हा। भगवान सेवा भाया आवच रे। आवच रे। प्रभु दुखेमा। हा बा। वर सुखेमा। बला। वर बलाणो लागच। हाटो आवच। हाव। हाव नी। उदबत्ती लगाऊ कबुरेरी गोरा। कारण भगवान सेवा भायार भजने पाहावे पारितोषिक। वा, वा, वा। दिगंबर महाराज पेदा आसापुर, हमारे महाराज सामुती 101 रुपया पारितोषिक मिळो भगवान सेवा भाया। अब हमने करेती प्रेम देव हमारो राजूदास भिया, एर सामुती सुद्धा 101 रुपया पारितोषिक मिळो, धन्यवाद। वा, वा, वा। याडी जगदंबारो आशीर्वाद। हाव नी। भगवान सेवा भायारो आशीर्वाद। आशीर्वाद। भगवान शेखर बापूरो आशीर्वाद। वा, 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 वा। वसोज। हाव। मन कनेती प्रेम द्याळो एक मारो शिष्य छ, हमारो प्रेम सिंग महाराज, वोर सामुती सुद्धा भगवान सेवा भायार भजने प 101 रुपया पारितोषिक मिळो छ। अरे वा। से ना, से पिसा देवाळे ना। हा बा। धन्यवाद। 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 वा, वा, वा। सुरेश महाराज बेदा आसापुर, हमारे सुरेश भिया सामुती, महाराजे सामुती 101 रुपया पारितोषिक सेवा भायार भजने पडरो छ। हा। धन्यवाद। हा। भगवान सेवा भाया जेता भाया, अरे वा। सेरो आशीर्वाद। हा बा। अन कार्यक्रमेना सुरुवात। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। जय जगतारू दोन हाक मारू। लनी अवतार ये समाजेर सारू। जय जगतारू म तोन हाक मारू। लनी अवतार ये गोरूरे सारू। आकी हुंडा गद करी बोल। हमारो वामन भिया तमार हमार मुलाकात करेवाळो। वा, वा। हमने ना अतरा घणमेती बला। बलाय वाळो। हाँ। हमार प्रेम महाराज मन नेमी नेमी क्यो कर। हाँ। महाराज, हो। एक बारी हमार परिसरेर माई आव। आजो। पण बाबा। आज वामन भियार पगेती। वंदुर भजनी मंडळ। वा, वा, वा। हमार सगुणाबाई। हावनी। भजनी मंडळ समुती। वा, वा, वा। 101 रुपया पारितोषिक मिळो सेवा भायार भजने प। वा, वा, वा। याडी जगदंबारो आशीर्वाद। हावनी। कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। शाबास। जय जगतारू। दोन हाक मारू। दोन हाक मारू। शाबास। लनी अवतार। हे समाजे सारू। हाव। वा, वा। से रोरे छ। रोरे छ रे बाबा। केर सारू रोरे? हा, तारे सारू रोरे छ। रामराव बापू सारू रोरे छ। भाया तारे सारू रोरे छ। हाव। वा, वा, वा। जेन रामराव महाराज टिको लगायच। लगायच। शेखर बापून। हावनी। जेन टिको लागो। वा, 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 वा। वो आज रामराव महाराज तमार तांडेर माई छ भिया। हा, हालो, हालो बेटोच। आज तमार कन बेटो वेरोच। वा, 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 वा। हाव। हावरा, हावरा। कारण वो रामराव महाराजेरो, हाव, एक छोटोसो भजन बोलू छु। शाबास। ते जगतारू। ए वा। हाव। आजो, आजो। आवाज दो ना, आवाज। डेकोरेशन आवाज दो भाई। वामन भाऊ पवार, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तांडेरो। हा, साऊंड वाळो का? आता बलावतो। कोणता आवाज? मार भेन सगुणाबाई येंदुरो भाई छ कच। हावनी। हमारे तारोई भाई नी बचा? वामन भाऊ पवार। वा, वा, वा। पवार करन के मार मामा लागस, मारी याडी पवारेर छ। हाव काई। पण हमार सगुणाबाई रो भाई छ। वा, वा। ओर समुती 501 रुपया पारितोषिक मिळो। धन्यवाद। भगवान, हा, वा। सेवा भाया, जेता भाया, वा, वा, वा। योगी तपेश्वरी रामराव महाराज। देख, देख, देख। सेन हजारो हाते तिथं। काई घोळ करे आय को माटी? माटी काई घोळ करे आय को? 101 को तो नी, 500 कपडा नाको। हानू कर नाको का? हा, वो चार आंगळी वतारो मत। एका लेचम लखाव को, लखाव को। असो। हा, वा। दे दिया 400 रुपये, वापस देना क्या? देना क्या, देना क्या? हा। हा, बरं। भगवान सेवा भायान। हा, बा। बलाताणी। वा, वा। रामराव महाराजेरो एक भजन बोला। शाबास। रामराव महाराज। ए वा। प्रत्येक तांडेर माई जातो तो। जातो तो। आणि वो तांडेवाळेन केतो तो। केतो तो। ए गोरमाटियो। ए मानो। अरे फक्त दारू छोड दो रे। छोड दो, छोड दो। ए गोरमाटियो। हा, वा। अरे फक्त व्यसन छोड दो। व्यसन छोड दो। तमार गोरमाटी चॅलेंज रेवाळा छेचा। छेनी, छेनी। पण, हा, वा, जे मानगे जेरो भलो वेगो। भलोच रे, भलोच। आणि जे माने कोनी। वो धिंगाणोच। हा, वा। वो धिंगाणोच, आबे ताणी धिंगाणोच। हा। वा, वा, वा। कारण, हा, वा। आजी केर कनती लायक हो। शेवंताबाई बाळासाहेब पवार, पोलीसेर याडी, 501 रुपये। शेवंताबाई बाळासाहेब पवार। बाळासाहेब पवार, पोलीसेर याडी। ओर समुती सुद्धा 501 रुपया पारितोषिक मिळो। बापू, आज तो 500 ती मोठी ठोक चालू आहे। हाव। म काई केतो तमने नानकीच वस्ती पण बंदोबस्ती दखावच। बराबर। तर रामराव महाराजेर भजने सुरुवात करू छु। हाव। सेन समजाय वाळो चालू सेरो बाबा। एकदा रामराव महाराजेर नामेती जय करो भिया। तपेश्वरी रामराव महाराज की जय। वा, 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 वा। लारा आवाज कुणी आयनी महाराज? आय, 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 आवाज। शेर कन आवाज चलो करो। हा। हा बा। आणि खरोखर हा बाबा। हेच खरे गोरमाटी। जरूर। हा बा। हे गोरमाटी। हेच खरे गोरमाटी। शाबास।